त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के नया ब्लॉग में स्वागत हे। जैसे कि मैं आप मन ला बता रहे हूँ कि ओ दिन हमर घर माने हन नम्मी, अउ आज मानत हन एकादशी। दे सब्जी भुंजात हे, माँ में हा तेल डारे हूँ, त फोरन डारे हूँ, त माँ भूंजही बरबट्टी, आलू, तुमा अउ मटर के सब्जी बनत हे। बड़ा बड़ा के ओला सान डरे हूँ, मतलब पीस डरे हूँ, बचे हवे। दे ऐसे मड़ाथन पीढ़ा। अउ कोल्ला मानत हन हमन हा, तेन ला बताहूँ। अउ आ जाथे हमर घर सगा बड़ा करने, नानी मन आही। दे दार ला भी पीस डाले हूँ मिक्सी में, एदे। त बने रहो, मैं नहा नहीं हूँ, माँ मन ह नहा डरे हवे संगवारी हो। त जाहूँ मैं ह नहा के आहूँ, फिर दिखाहूँ आप मन ला। त फाइनली मैं नहा धो के आ चुके हूँ संगवारी हो। हमन आज मानत हन पितर, ए हरे मोर पापा, इही ला मानत हन आज एकादशी। अउ नोनी ह रोटी रांधे के चालू कर डरे हवे हे, दे बड़ा निकालत हवे हे। त अब मैं बनाहूँ, अउ हमर घर कौन कौन सगा आही तेन ला दिखाहूँ। आप मन ह बने रहो वीडियो में। अभी आए नहीं हे, आही फिर दिखाहूँ मैं आप मन ला। तो फाइनली बड़ा पूड़ी पूरा छन गे संगवारी हो। एदे, एदे, अउ नीचे में ही बड़ा हा, एक नीचे एदे पूड़ी बड़ा पूरा छन गे संगवारी हो। अउ खाना भी बन चुके हे, एदे दाल भी बन चुके हवे हे, अउ ये सब्जी हा घलो बन चुके हवे हे। एदे बचे हे भात बसा, तेन माँ बनात हवे हे। त तहन गेहूँ वगैरह दिही, फिर खाबो हमन ह। त बने रहो आप मन ह वीडियो म। संगवारी हो, देखव, देख, नोनी स्कूल आके जय जोहार कहि दे संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। काबर स्कूल गए रहे हस आज? पेपर चलत रहिस हे ता। कहाँ पेपर चलत रहिस? त आज स्कूल में पेपर नहीं रहिस त काबर गए रहे हस? काबर गए रहिस त बता ना। का होइस हे तेकर? का भाग ले रहे हवस? झूठी। नहीं करूँ मैं। का कर ले? संगवारी हो, मोर खास मेहमान नानी देखो। जय जोहार कहि दे नानी। जय जोहार। अभी अइसे हे। कैसे बड़ी देर में आहो? बूता करत ले बड़ बेर हो गे। अभी अभी अइसे संगवारी हो। नहाए खाए हम, तेकर बाद में आए हम संगवारी हो। अउ जय जोहार। नाना ह काबर नहीं आइसे? ओला बने नहीं लागत हे, बहिर बहिर लागत हे। तेकर पाए के नहीं आइसे कथे। तेकर पाए के नहीं आइसे। ममा भी आहे मोर। अउ माँ हा हूम दे के तैयारी करत हे, अगरबत्ती ला ले गए हे। अरे मोर ममा भी आ हवे हे, मोबाइल देखत हे। ते माँ हा हूम दे बर दे तैयारी करत हे अपन। दे तम सब्जी कैसे निकालेस तो? हाँ? सब्जी। माँ देथे हूम वगैरह। दे, ओकर बाद ओला छत में लेके रख दीही। कौआ वगैरह खाथे, कौआ आथे। दे, सबला एक साथ करके तोरई के पान में देवत हेवे हे। फिर छत में छानी में लेके रखी। भैया, क्या कर रहे हैं? उठिए। ले गए थे। तो संगवारी हो, हमर नानी मन ह चल दिस घर, नोनी धोत हे बर्तन। अउ माँ ल देख ले कहाँ, ये दे, मंजन करे ल बैठे हे। अउ नानी मन अभी अभी गिस हवे हे, कहाँ जाली लगा, मछरी जाल, मछरी धरे जात हे। ममा ह तहन के जल्दी के गिस आवे हे। अउ वीडियो ह बहुत ज्यादा लंबा हो जाथे, त इहें तक के रखथों। त मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।